श्री राम जी के डंका बजाने के बाद उनके अयोध्या बुलावे के बाद उनके अयोध्या बुलावे के बाद हो गइल बाटे पूरा देश में हाला अवतरी दशरथ जी के लाला अवतरी दशरथ जी के लाला हो गइल बाटे पूरा देश में हाला अवतरी दशरथ जी के लाला तहर घर में दीप जलावे के बाद श्री राम जी के डंका बजावे के बाद उनके अयोध्या बुलावे के बाद श्री राम जी के डंका बजावे के बाद उनके अयोध्या बुलावे के बाद श्री राम जी के डंका बजाने के बाद उनके अयोध्या बुलावे के बाद उनके अयोध्या बुलावे के बाद सबके रहे बहुते इंतजार हो गइल पूरा सपना अब की बार हो गइल पूरा सपना अब की बार हो सबके रहे बहुते इंतजार हो गइल पूरा सपना अब की बार हो 22 जनवरी नाही भुलावे के बाद श्री राम जी के डंका